CMIE म्हणल्यार सेंटर फॉर मॉनिटरिंग ऑफ इंडियन इकॉनॉमी ही एक इकॉनॉमिक थिंक टँक. ही महिन्याचे अनएम्प्लॉयमेंट पर्सेंटेज फिगर्स भायर काडटा. 2 डिसेंबराक जे ताणें फिगर काडल्यात म्हणजे नोव्हेंबरा खातीर हातून अशें कळटा की गोंयची अनएम्प्लॉयमेंट रेट आसा 13.6% आणि इंडियेची टोटल अनएम्प्लॉयमेंट रेट हा 8.1%. म्हणल्यार वी आर द 8th हायेस्ट अनएम्प्लॉयड स्टेट इन द कंट्री. आता हे फिगर्स कॅनॉट लाय. आणि एक इकॉनॉमिक थिंक टँक नीती आयोगान जेन्ना फिगर हाडले तेन्ना मुख्यमंत्र्यान सांगले हे फिगर चुकीचे म्हणून. ताच्या मंत्र्यांनी तेच म्हणले. ते म्हणले म्हणून जायना. आता तुम्ही जॉब फेअर केली, व्हडलो मेगा जॉब फेअर केलो, एक PR इव्हेंट, सगळ्याक बॅनर गोंयभर बॅनर लायले. बॅनर लायले म्हणून अनएम्प्लॉयमेंट रेट देवना. हो सगळो मेगा जॉब फेअर एक PR इव्हेंट करून पसून वी आर 8th हायेस्ट अनएम्प्लॉयड स्टेट इन द कंट्री. हे फिगर्स आसा. म्हणून हांव मुख्यमंत्र्याक इतलेंच सांगूंक सोदता, यू स्टँड एक्सपोज्ड नंबर 1. आणि दुसरें PR इव्हेंट केले आणि फोटो मारले आणि सगळ्याक बॅनर मारले म्हणून पॉलिसीज जायनात. दिस इज नॉट अ सबस्टिट्यूट फॉर पॉलिसी मेकिंग. बऱ्यो पॉलिसी हाडात, गोंयकारांक प्राधान्य दियात. ज्यो IPB इंडस्ट्रीज अलाव करतात तातूंत गोंयकारांकूच जॉब मेळूंक जाय हे कायदे हाडात. हे हाडटकूच अनएम्प्लॉयमेंट रेट देंवतली. फक्त कोणाची परमिशनां कितें घेवन परमिशनां दिली आणि मागीर जॉब फेअर केले आणि लोकांक पिशे केले म्हणून लोक पिशे जायना. फिगर्स आर एक्सपोजिंग यू. फिगर्स आर शोईंग दॅट द गव्हर्नमेंट इज फेलिंग वेन इट कम्स टू एम्प्लॉयमेंट. आणि गव्हर्नमेंटाच्यो प्रायोरिटी भलत्योच आहा हे आज पडते सिद्ध जाता आणि गोंयची जनता ही सगळी पळयता.